जय जोहार संगवारी हो। तो हमन खेत ला बहुत सोचथन, तो नया नया वीडियो रोज जो है नहीं डाल पाता। हमन के 25-30 एकड़ खेत है, वही मा दिन भर लगलाए हमन, वीडियो नहीं डाल पाता। अच्छा अच्छा। एक तो सारा ला ट्रैक्टर के हरही नहीं जाना धरे, अउ ट्रैक्टर चलाए भिड़े हे, दिन भर लगा दी सप्ता। अउ इकरे गरवा बछरू बढ़िया जेती यार, तत्ता तत्ता कल कल कहिबे तती कुछ थे। गरवा बछरू में खेती करबे ठीक रहथे। ट्रैक्टर भर से बने चला ना सारा। 20 डिसमिल जमीन ला साला दिन भर ला घलवा दे, अभी ला जोताई नहीं होय। ना, ना, जोता के थोकन बाँचिस हे गा जीजा, थोकन बाँचिस हवय। बड़ा हरामी हो। तुमन ला का लगत हे संगवारी हो, मोर सही में 20-30 एकड़ खेत हे, मोर 20 डिसमिल खेत हे खाली, लेकिन लड़की पटाना है तो खेत तो अक्तिहा बताना पड़ेगा मेरे भाई। और अगर लड़की घुमाना है तो खेत में कमाना तो पड़ेगा मेरे भाई। हाँ मेरी जान।